बासी तोराणी रखी ताकू मध्य पीदेलु आउरी तो पेट पुरिलानी सला मो खाइबा थाली दी पट रुटी धरी धाई धाई पड़े आसी ए पका कहूची पका छे रुटी पकाइबुनु नाई नाई पकाइबुनु देखिबा देखिबा तू केमिति पकाइबुनु देखिबा मरीगली दादा मरीगले 3 दिन हेलाणी बापा घर को फेरी ना पेट को पानी टपाई भी जाए भोक विकल सही न पारी तुम गाई पाई थिया बाची तोराणी कुकुरटा पी जाउतिला तोर कोन गला बे मु ताको गौड़ाई देई बाची तोराणी दिग मु पी देइची दादा सब पी देइची तथापि मो पेट पुरिला नहीं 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 क्यों धारे जळु तुमको मागिली दया करी देलो नहीं मु तुम खाइबा थाली 2 पट रुटी चोराई आनी दादा चोराई जा सला बे खाइबा को जदी न पाउछु मरि जाउनु मरि जाबे द्वार द्वार बुली हाथ पतई भिक्षा मागुछु भिक्षा कलंक लगाई देलु बे आम ब्राह्मण वंशरे कलंक लगाई देलु आज तोते मारू मारू मारी देबी बे आउ दिन हेले जमिति चोरी करिबुन आई तोते मारू मारू मारी देबी तुम पाद धरी अनुरोध करुची दादा मते मारो ना मते मारिले मु मरी जीवी दादा मरी जीवी कौन कहलु नहीं नहीं कौन कहलु मरी जीवु मरी जाबे कुआडे गला छे भिखारी सुदामा कर्म न करी भाबुची सखा से जपु अछि से कन्हई नामक से कौन तुमको खाइबा को दबो दौनी दौ किए मना कर छड़ा द्वार द्वार बुली हाथ पतई भिक्षा मागुचु भिक्षा कलंक लगाई देलु बे आम ब्राह्मण वंशरे कलंक लगाई देलु ए तोते भलरे कहूच ए घर छाड़ी चली जाबे एटारु मु कुआडे जीवनु आज तोते मारू मारू मार देबे छाड़ी दे दादा मार देबे छाड़ी दादा निष्ठुर 3 दिन हला पिलाटा पेट को पानी टोपाए जाई नै तुमे ताको निष्ठुर भावे प्रहार करूछ किंतु कहीं की चक्रधर की अपराध करिछि मो पुआ तुम्हार कहीं की ताको प्रहार करूछ आ कोन फूल चंदन दई पूजा करी थांती पूजा मो खाइबा थाली दी पट रुटी धरी धाई धाई पड़े आसिला मु कोन उपवास रही ताको खाइबा को देई था
এইটি অনানি তু যদি তাকু খাইবাকু দেই ন পারুଛୁ তাহলে তাকু জন্ম দেউথেলো কাইকি তা তন্তে চিপি মারি দেলুনু চক্রধর কইলা তুমি শেষরে এতে বড় কথা কই পারি কাই কইবিনি নাই নাই কাই কইবিনি মু দিন সারা তোমার ঘর কাম কলি হ্যাঁ বাসন মাজিলি লুগা সফা কলি মু কোন মনা কল শেষরে মধ্য তোমার গুহাল সফা কলি মো পরিশ্রমর কোন কিছু মূল্য নাই আছে না আছে ছুয়াটাকু খাইবাকু গটিয়ে নদেই তুমি তাকু নিষ্ঠুর ভাবে প্রহার করুছ ইয়ে স্বার্থপর তুমি চক্রধর ইয়ে স্বার্থপর তুমি আউ কোন না এইটি ভাউজ আজি ঠারু তুমি ଦି ଜଣ ଯାକ ମୋ ଘରେ ଆଉ କାମ ଧନ୍ଦା କରିବନି କି ତମକୁ ଆଉ ମୁଁ ଖାଇବାକୁ ଦେଇପାରିବି ଛଡ଼ା ଥରେ ଖାଇଲେ ଦିନକର ମଜୁରୀ ସୁଝି ପାରିବନି ଆହୁରି ପୁଣି ତୁମକୁ ଖାଇବାକୁ ଦେବି ଏଇଠି ଭାଉଜ ତୁମକୁ ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯା ତୁମେ ନାଇଁ ଚକ୍ରଧର କ'ଣ তুমি সেপরি কুহনি ଆଉ କେମିତି କହିବି তুমি ହେଉଛ ଆମର ଆଶା ଭରସା କିଛି ଶୁଣିବିନି ମୋ ପରିଶ୍ରମର ମୂଲ୍ୟ ମୋତେ ଦେବା କିଛି ଦରକାର ନାହିଁ ଆଉ ଖାଲି ମୋ ଛୁଆଟାକୁ ଗୋଟିଏ ଖାଇବାକୁ କିଛି ମୁଁ ଖାଇବାକୁ ତୁମର ସବୁ କାମ ଦେବିନି ଜୀବନ ତମକୁ ମାରୁ ମାରୁ ମାରିଦେବି ମାରିଦେବେ ଆଜି ମାରିଦେବେ ତମ ଦି ଜଣ ଯାକ ମୁହଁ ଚାହିଁବା ପାପ ପାପ ବେ ଘୋର ପାପ ଆଉ ଜମା ରହିହବନି ପାପ ବେ ପାପ মা দাদা তো মনা কলে আমি বে খাইবা কোন বঞ্চিবা কিপরি হে কমଳ মা কপাଳ লিখন ନ କରିବାକୁ ଶକ୍ତି କାହାର ହେଲେ ବି ନାହିଁ ରେ ଧନ ଆମରି ଭାଗ୍ୟରେ ଯାହା ଲେଖା ଥିବ ତାହା ହିଁ ଘଟିବ ରେ କମଳ ତାହା ହିଁ ଘଟିବ ଏ ଧନ মা ତୋ ପିତା ଯାଇଛନ୍ତି ଭିକ୍ଷା ମାଗିବା ପାଇଁ ସେ ଫେରିଲେ କିଛି ନା କିଛି ଧରି କରି ଆସିଥିବେ ତୁ ପେଟ ପୁରାଇ ଖାଇବୁ ରେ କମଳ ପେଟ ପୁରାଇ ଖାଇବୁ ମୋ ଧନଟା ପରା ତୁ ଆଉ କାନ୍ଦିନା ରେ କମଳ ମୋ କଥା ମାର ତୁ ଆଉ କାନ୍ଦିନା କାନ୍ଦିନା ରେ ধন মরা তুহি মো জীবন দেবা
তোতে দেইছি জন্ম কমলা গলার হার তোরা দুঃখ দেখি মোরা তোরা দুঃখ দেখি মোরা হৃদয় হুয়ে বিরদিন তুহি মো জীব জীবন निष्ठुर कहीं हेला प्रभु बोधे ठाकुर দেখিয়া তো ত্রাণ তুহি মো জীব জীবন হে কমলা তু ভজন করিবু রে ধন নিশ্চয় ভজন করিবু তো পিতা ফেরিলে কিছু না কিছু ধরি করি আসিথিবে তু ভজন করিবু চালে রে কমল সেইঠারে কিছু ক্ষণ বিশ্রাম করিবু তো পিতা ফেরিলে মু তোতে ডাকি দেবি চাল